हम विभा भोजपुरिया रउआ सबहन के बीच में लेके एगो हम भोजपुरिया खिस्सा आइल बानी कि जेकरा 4 गो बेटा बा, 3 गो बेटा बा, चाहे 3 गो भाई बा, 4 गो भाई बा, उ आदमी के एक डार पर ना रही तो बड़ा पीछे चल के दिक्कत हुई। ई दिक्कत के बात बा कि एगो बाबा के बेटी रही एके गो आ 4 गो उनका भाई रहे। 4 गो उनका भाई रहे आ एगो बहिन रही। उनकर शादी हो गए रहे तो पति या पत्नी आए रहे लोग होली में आए रहे लोग। तो का कैलक लोग कि सब कोई पूछता लोग, 4 आदमी कन पुआ पूरी ठेकुआ सब बनता, पिरिकिया उड़किया मीट मछली अरे सब कुछ बनता। तो उ कहतारी कि ए पाहुन चली ना खाली। तो एक जनी पूछा ए पाहुन चली ना खाली, ए पाहुन 4 आदमी मैंने फेरा फेरी कह दिलक लोग, ए पाहुन चली ना खाली, ए पाहुन चली ना खाली। बाकी खाली मुँह में से लोग कहे, निकाल के ना देवे लोग कि पाहुन खाना निकाल के ना देवे लोग। पाहुन के भूख लागो रहे, पाहुन पैरा ताकस कि अब दिहन सन तो अब दिहन सन। ए बाबू उ तो 11 बज गए रात आ पाहुन के पूछते लोग खाना ना देलक। तब पाहुन कहतारन कि एगो तनी हम होली गाई का रउआ सबहन के बीच में कि होली के दिन आइल बा आ होलिये में पाहुन आए रह ससुरारी कि एगो रउआ लोग के होली एगो हम गा के सुनावतनी। तो सुनावे के शुरू कैलन पाहुन। अरे एही नगरिया में पाहुन अइलन होली हो, पाहुन परले उपास होलिया में भूखे बारने पाहुन, पाहुन परले उपास। पूर्व से आनी आवे, पश्चिम से पानी आवे, आ पाहुन पर परे रंग गुलाल होली हो। माने कहता रे कि खाली रंग गुलाल माटी झीटी हमरा के बिगता लोग खाए खातिर सब लोग कहता, लेकिन केहू पूछलक ना कि हाँ कार के दी तब न पाहुन खइहे। मुँह से पूछला से नानू होखे, देला से होखला। यही से कहतानी 4 गो रही 5 गो रही, लेकिन एगो डाढ़ पर रही तो एक आदमी की जिम्मेवारी रही कि भाई फलना आदमी की हई काम करी। से सब कोई के काम बांट दो। केहू के 4 गो बेटा बा, 5 गो